ताज़ा तरीन वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन और ऑल नोटिफिकेशन पर क्लिक करें ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले। जमा इंतहाई मोहतरम मुअज़्ज़ज़ द इलाके मशरानो कशरानो नौजवानान मलगरो उलमाए किराम स्टेज नास द पाकिस्तान व हक पार्टी जिम्मेदारान बिलखसूस मरकजी जनरल सेक्रेटरी जनाब प्रोफेसर अतहर अवान साहब और नूर मरकजी सूबाई जिम्मेदारान वक्त इंतहाई कम दे नमुज टाइम हम दे ज़द टोलो नावल स्तासु द टोलो मशकुरेम शुक्र गुजारेम और ब्या बिलखसूस शुक्रिया अदा कोम दनोतिया कदीम और दनोतिया जदीद द तंजीमुनो चाविश पौरज यो कला मेहनत उको और ददे खुली प्रोग्राम इनकाद उकलो अल्लाह रब्बुल इज़्ज़त दे ददे मरगर इखलास पखपल दरबार की कबूल की सिंग स्तासु मख के द प्रोग्राम पौनवान सरा जिम्मेदारान तफसील सरा खबर के खोदला चिनन 16 दिसंबर चिकल हम दौरज राजी यकीनन जमुंगा आगा जख्मी जरूनो याद ब्या ताज़ा कीगी और हाँ औरज मंजर जमुंग मख तराजी जमुंग पजिल पिशावर के पहाड़ कुसा के और पहाड़ महल्ला के यो मासूम गुलाब लाश बचे दे अगर जनाजा बवा मुंगा दे प्रोग्राम पर मुकाबान दे आगा शुहदा तखराज तहसीन पेश कऊ दागी वालिदैन सरा पदे गम के बराबर शरीक यू और मुहतरम मुअज़्ज़ज़ दोस्तानो सिंग तासो पर फ्लिक्स बांधी गो रही जमुंग द कॉन्फ्रेंस उन्वान शुहदाए पाकिस्तान व नजरिया पाकिस्तान कॉन्फ्रेंस दे शुहदा तमुंग खराज तहसीन पेश कऊ और दा खबर को शुहदा तासो मुंग नहेर नहीं बल्कि इंशाअल्लाह दवत अजीज द दिफा द पारा आगे द पार स्तासो मिशन स्तासो काज अगब जारी भी इंशाअल्लाह। बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम ज़ेम जी इरफान दुरानी तासो गोरे प्याम खैबर नन गुलूनो खार पे खबर की यो ढेर ज़बरदस्त द राय हक पाकिस्तान चिकमा पार्टी दा आगा कंपेन आगाज़ उकड़लो और बिया मुंग सर ढेर ग्रान मोहतरम इब्राहिम कासमी साहब ची चेयरमैन दे द राय हक पाकिस्तान पार्टी नन चिकन कॉन्फ्रेंस शेवे दी पाकिस्तान लगदल द ढेर ज़बरदस्त यो प्रोग्राम अरेंज शेयो पसदर एरिया कैंट एरिया की नो मुंग सर जी चेयरमैन साहब बलाड़ी दी सरम खबर यतरी को अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम व रहमतुल्लाह। चेयरमैन साहब दारा तो इन तासो बाकायदा तौर सर इलेक्शन कंपेन आगाज हम को दी कॉन्फ्रेंस पर जरिया बांधे सवेल वाली बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम जमुंगा दनने कॉन्फ्रेंस द शुहदाए पाकिस्तान व नजरिया पाकिस्तान पौनवान सर वो अव्वल नंबर खुदा चिन्नन 16 दिसंबर वाक़िया यानी शुहदाए पेशावर त खराज तहसीन पेश कवलू चिमु आगा शुहदा त खराज तहसीन पेश कव और दागी गमजदा ख़ानदान पैगाम की शरीक यू दे सर सर पाकिस्तान राय हक पार्टी द फैसले मुताबिक 16 दिसंबर न प मुल्क भर के मुंग इंतखाबी मुहिम शुरू कलो और मुंग खपल प्रोग्राम खपल काज अवाम तवड़ान को जमुंग द जदोजहद मकसद द नजरिया पाकिस्तान अमली नफाज दे और मुंग उम्मीद सातू चिपागे कि मुंग सर अवाम मलगरतिया कई जमुंग टोल मुल्क न उम्मीदवारान वलाड़ दी और इंशाअल्लाह मुंग उम्मीद सातू च बारीक सरियत सर बजमु उम्मीदवारान कामयाब शी और कामयाबेन न पस पे असम्बलो की आद खपल मिशन और काज द पार आवाज़ उचते। चेयरमैन साहब दारा तो जमुंग दी मिनवाल उता हम हुआ जी दीम पदी दगा की दी इंतजार की दी जिस्ता सोड़ख ना यो मैसेज राशि नन तासु सिंगा गोरी ची पहाड़ हल्कक बाने तासु वर्जी और तासु शमूलियत हम की जनाब सिंह चितासूली दल चनन दल तक मुंग सरा द मुख्तलिफ पार्टों जिम्मेदारानों आगे मुंग सर शमूलियत कलो रोज़ाना हिसाब सर अल्लाह फजल दे मुंग सर रोज़ाना जमुंग मरकज़ी दफ्तर त मुख्तलिफ जमातों मुख्तलिफ पार्टों जिम्मेदारान राजी और आगे मुंग सर बाकायदा शमूलियत कई और चिकम शमूलियत मुंग गुरु और कम अंदाज के द अवाम पाकिस्तान रह हक पार्टी सर वालहाना मोहब्बत गुरु नो द उम्मीद सातू चे इंशाअल्लाह सुम इंशाअल्लाह कामयाबी जमुंगा दा मजीद मुंग टोलो तदावत वर्को से द पाकिस्तान न मसाइल हल आप नजरिया पाकिस्तान के दे और द नजरिया पाकिस्तान अमीन पार्टी पाकिस्तान रह हक पार्टी दा टोलो तदावत वर्को चे राजी पाकिस्तान रह हक पार्टी की शामिल शी और दवत ने अजीज़ के द नजरिया पाकिस्तान द नफाज द पारा मुंग सर मलगरतिया
وکړي. ډیره مننه جی شکریا پیام خیبر لوک ورکولو مینوالو څنګه چیرمن پاکستان رائے حق پارټي مونږ سره خبري وکړلې او بیا مینوالو تاسو ته یو میسج هم دی ورکړلو چې کم رائے حق پارټي دا بيداغه پارټي دا هیڅ کرپشن به نشته دی علي زلي ډيري دي خو بدا د قسمت خبره دا بیلات غټل دا لګیدلې دي انسان سره خو لکه دی اوس چې راوتی دي کمیشن سره عوام دوست د پاره عوام دوست پارټي دی جوړ کړي دا بل چې دینو دینه هټ کې چې تاسو ګوري سمره اقتدار تیر شي وي دي ای کارونه کړی دي علي زلي ډيري وي خو هغه چې کم پریکټیکل کار او هغه چې داسې نه دی کړي کرپشن پکې ډیر زیات شوی دی خو دا ځمېداري دی علي چې به مونږ خپل عوامو د پاره اویلیبل یو کشپوي او کروز وي مونږ ولاړ یو او چې دینو پدیمی شپه باندې دی مونږ ته आवाज وکي عوام نو مونږ ولا روزو حقیقت دی قاسمی صاحب یو ډیر ښه شخصیت دی ماشاءالله بے داغه دی او د دې پارټي چې دا اس داسې بلیم په نشته دی صدغه نشته دی نو رائے حق پاکستان پارټي چې کوم دا نن باقاعده 16 نه بالکل جی دی آغاز وکړو کانفرنس نن باقاعده تور شو بیا دی کې جی مختلف پارټو شمولیت هم مشولي او ډیر ګڼ تعداد سره په جلساګاه کې پندال کې راغلیو کارکون ورکر راوتیو حیران کون خبره ده چې پهلا کمپین د دیو د دی جلسې نه آغاز وشولو تاسو ګورئ جی پیام خیبر زیم جی عرفان دورانی ما سره کیمرامین حسنین صافی پیام خیبر پیښور. ताज़ा तरीन वीडियोस के लिए चैनल को सब्सक्राइब करके बेल आइकन और ऑल नोटिफिकेशन पर क्लिक करें ताकि आपको मिले हर अपडेट सबसे पहले.